मीडिया 24 न्यूज और मैं आप मन के साथ खोमन साहू। आज हमन बात करबो छत्तीसगढ़ी फिल्म के, जो बहुत दिनों से दर्शक मन ला इंतजार रहिसे, वो फिल्म अब 28 जून के आने वाला है। हमर साथ मदराजी फिल्म म चर्चा करे बा हावे करण खान जी और निर्देशक विवेक सर्वा जी। त आप मन से जानना चाहबो विवेक जी कि छत्तीसगढ़ी फिल्म म बायोपिक बनाए म कइसे आप मन सोचे हव? नहीं, एकरो एक कहानी है कि आप इंडस्ट्री में इतना सारा फिल्म बनाते हैं आज के डेट में, सब पारिवारिक है, ओकर बाद में हंसी मजाक है। आज तक ऐसे कोई पिक्चर नहीं दे पाइस हे कि छत्तीसगढ़ ला एक छत्तीसगढ़िया पिक्चर मिल पाए। मदराजी फिल्म ला देखे के बाद में आप ला जरूर महसूस होही कि ये छत्तीसगढ़िया फिल्म है, फुल ठेठ फिल्म है। एमे आप ला गांव के संस्कृति देखे ल मिली, सब चीज़ देखे ल मिली। लेकिन एकर रिसर्च के कहानी ऐसे है कि हम बेसिकली तो मैं तो नागपुर से ये करता हूँ, बिलोंग करता हूँ, और अभी तो दुर्ग में ही रहना होता है पिछले 4-5 सालों से। तो वहाँ से जो रिसर्चिंग चालू करना है ना हमन, लोक संस्कृति के ऊपर में बहुत ज़्यादा प्रोग्राम देखन, वहाँ से सीखते सीखते फिर खुमान सर के साथ में ऐसे गहरा संबंध हो गया हमर मन के। ओकर जीवन के जो आखिरी कड़ी हमन जो बन के निकले हन, वो बार बार हमन ला ये बोले कि अगर किसी के ऊपर में काम करना है तो मदराजी एक बहुत बड़ा सब्जेक्ट है। फिर रिसर्च करत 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 मदराजी महोत्सव, महोत्सव में भी बहुत बार ओकर नाम सुने हन और एक छोटे से किताब से स्टोरी चालू होय रहिस हे, जो आज इतना बड़े फिल्म के रूप ले ले। छत्तीसगढ़ ला आज पहली बायोपिक दे बर जात हे। और जाही भी काबर नहीं, दाऊ मदराजी अपन आप में इतना बड़े शख्स रहिस हे कि छत्तीसगढ़ के लोक नाट्य ला पहले संगठित करिस, संगठित करे के साथ साथ में कह सकते हो कि भपका, भपका से फिर वो गैस बत्ती, गैस बत्ती से फिर लाइट के जो डिवीजन आत रहिस छोटे वाले लट्टू बल्ब, तेमे लेके आइस। ओकर बाद में खड़ी साज ला बैठकी कैसे बनाइस, ये सारा जो ओकर सोच रहिस हे समाज के प्रति कि समाज ला कैसे बदले जाए, छत्तीसगढ़िया भाई बहिनी जो समाज है ओमन ला कैसे ऊपर लेके आए, वो सारा चीज़ आप ला फिल्म में देखे ल मिली कि ओकर सोच का रहिस हे। और अंत में इतना दर्दनाक होथे हादसा कि मतलब हमन तो खुदे रो डाले रहेन पिक्चर के शूट करत करत ले। ये बायोपिक के कहानी है। तो आप मन भी देखो, अब हमर साथ सुपरस्टार करण खान है। करण खान जी, इतना सारा फिल्म करे हो आप मन, लेकिन बायोपिक फिल्म करे के चुनौती का कुछ रहिस आप मन? हाँ, देखो, ऐसे रहिस हे कि जब सबले पहली एमन मोर पास ये फिल्म के पूरा कथानक लेके आए रहिस हे, तब ऐसे नहीं कि मोर पास काम नहीं रहिस। मोर पास मोर नवा फिल्म बेनाम बादशाह के जेन हे बात चलत रहिस हे, ससुराल के हमर तैयारी चलत रहिस हे, सुधा राज, ससुराल एक फिल्म और आने वाला है, और सुधा राज फिल्म प्रोडक्शन के भी एक तैयारी चलत रहिस हे। मतलब भरपूर काम के बीच में बायोपिक के जब मोर करा ऑफर आइस, त ऐसे टाइप के मैं हा सोचेंव कि भाई ये फिल्म ला करना बहुत ज़्यादा जरूरी है, काबर के हमर पुरखा के बायोपिक है। अउ एक कलाकार अपन कला बर अतना कुछ समर्पित कर चुके हैं, ये चीज़ आज के यूथ ला जानना बहुत ज़्यादा जरूरी है। काबर के आज छत्तीसगढ़ के जेन यूथ हवय, कहीं ना कहीं वो हमर संस्कृति, हमर बोली भाखा से थोड़ा सा दूर होवत हे। तो ओमन ला वापिस लाए बर आजकल बायोपिक के बहुत ज़्यादा जोर भी चलत हे और जरूरत भी रहिस हे। तो मैं तुरंत एला, ये चुनौती ला स्वीकार करे हूँ। और फिल्म ला करे बर बहुत ज़्यादा चुनौती रहिस हे। निश्चित तौर पे फिल्म बर मोला जेन हवय अपन वजन ला बढ़ाना रहिस हे, फिर फिल्म में वजन ला घटाना रहिस हे, फिल्म बर मूछ काटना रहिस हे, पूरा बाल के छोटा-छोटा कटिंग करवाना रहिस हे। मंदराजी दाऊ ह कैसे रेंगय, कैसे चलय, कैसे बोलय, ओखर बर मोला तबला बजाना सीखे ल पड़िस, चिकारा बजाए बर सीखे ल पड़िस, ढोलक बजाए हूँ, हारमोनियम बजाए बर सीखे हूँ। अउ पूरा जेन हवय बहुत ज़्यादा मेहनत करे हूँ, बहुत होमवर्क होइस हे, बहुत मेहनत होइस हे, अपन आप में बड़ा चुनौती रहिस हे। अउ हर पल मोर साथ में फिल्म के निर्देशक जेन हवय विवेक सारवा मोर साथ में रहिस हे, अउ हमन घंटा घंटा बैठ के डिस्कस करे रहेन फिल्म बर, अउ आज ओखर रिजल्ट हे। एक चीज अउ जानना चाहबो आप मन से कि आप मन के पारिवारिक परिदृश्य कैसे है? देखो, मैं रायपुर के जन्म, मतलब रायपुर बूढ़ापारा मोर जन्म होए रहिस हे। मोर पिताजी के जन्म भी रायपुर बूढ़ापारा में ही होए रहिस हे। मोर दादा भी रायपुर बूढ़ापारा में जन्मे रहिस हे। और मोर परदादा जेन रहिस हे, दादा के पिताजी, वहू रायपुरेच के जन्मे हे। मोर घर में सब झन जेन हवय, वो सरकारी नौकरी वाला रहेन। दादा नायब तहसीलदार रहिस हे, पिताजी जेन हे, वालिद जेन रहिस मोर, वो एजुकेशन डिपार्टमेंट में एडीआईएस रहिस हे। घर में कोनो अइसन कलाकारी के फील्ड में नहीं है। मोर बड़े भाई मन भी सब सर्विस वाला मन है। लेकिन बचपन से जेन हवय मोला अभिनय के रुचि रहिस हे, अउ यही रुचि ही शौक बर मैं हा अलग-अलग मंच म अपन परफॉर्मेंस ला दे रहे हूँ। कभू गणेश चतुर्थी में जो मोहल्ला गली में परफॉर्म होथे, वहाँ जाके गाना गाए रहे हूँ। अउ घर वाला मन के भरपूर सपोर्ट रहिस हे। फिर धीरे से भारतीय जन नाट्य संघ इप्टा में मैं हा पदार्पण करे रहे हूँ। वहाँ से फिर छत्तीसगढ़ी फिल्म, एल्बम, जेन अभी तक अनवरत जारी है। पहली बार आप मन ला कतेक पैसा मिले रहिस, जब छत्तीसगढ़ी कुछ फिल्म कर रहे हो, नाटक कर रहे हो, पहली बार कतेक पैसा आप मन ला मिले? का हे, मैं हा बहुत, जब मोर जन्म होए रहिस तो मोर पिताजी एडीआईएस रहिस हे, अउ मोर पैदा होए के 6 साल बाद मोर पिताजी के देहांत हो गए रहिस हे। अउ मतलब अइसन स्थिति आ गए रहिस घर के कि हमन बहुत गरीबी में आ गए रहेन, अगर मैं खुल के बताऊँ तो। अउ मोर बड़े भाई जेन हवय, मोर माँ जेन हवय, एमन बहुत मुश्किल से पाल पोस के जेन हवय, हमन ला सब ला बड़े करे हे। एक वक्त तो ऐसे रहिस, बड़े भैया ह मोर पढ़त भी रहिस हे कॉलेज में, अउ साथे साथ जूता चप्पल के जेन हे ठेला लगाए रहिस हे, अउ ऐसे सड़क में जेन हे जूता चप्पल बेचत रहिस हे। दिन भर ओखर ये दुआ वो ह करत रहिस के एक जोड़ी जूता बिक जाए, ताकि घर में छोटा भाई जेन हे ओला कुछ खाए बर मिल सके। ऐसे टाइप के हमर स्थिति आ गए रहिस हे पिताजी के जाए के बाद। अउ लेकिन मैं हा अपन घर वाला मन के एकदम दिल से धन्यवाद देवत हूँ कि कभू ओमन मोला कमाए बर प्रेशर नहीं डालिस हे। मैं हा हमेशा बिंदास, मोला मतलब जेन रुचि हे तेन ला कर, ऐसे बोलिस। अउ मैं हा रंगमंच में गेंव अउ फिर पहली फिल्म जब मैं हा करे रहे हूँ, वो फिल्म भी मोला इसने सौभाग्य से नहीं मिलिस। वो फिल्म बर मैं हा लंबा स्क्रीन टेस्ट दे रहे हूँ, लाइन में लगे रहे हूँ, 250-300 झन के पीछे में जाके स्क्रीन टेस्ट दे के पास होए रहे हूँ। बहुत लंबा मेहनत करे रहे हूँ मोर गंवई गांव में, अउ वो फिल्म बर मोला 1 रुपया भी नहीं मिले रहिस हे। लेकिन घर वाला मन के सपोर्ट रहिस, धीरे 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 आज जेन हवय चलत हे ठीक ठाक। तो निश्चित तौर पर बहुत अच्छा सफर हे। अउ हमन निर्देशक से जानना चाहबो कि एमा गाना कैसे तरीके से बनाए गए, कैसे फिल्माए गए हे, ओकर बारे में जानना चाहबो गाना के बारे में। पहले जो 90 के दशक में चलत रहिस गाना, ओकर पहले 80 के दशक में जो गाना चलत रहिस हे लक्ष्मण मस्तुरिया जी के और खुमान सर के, ओमे संगीत रहा है, वो गाना मन ला हमन नाचा के प्रारूप देहन कि ये गाना नाचा के हिसाब से फिट बैठी और वो दौर ला दर्शाही भी। तो ओकर हिसाब से ओकर संगीत करवान गोविंद साहू जी से, और कहीं ना कहीं फिर निर्माता हमर मन के जो नंद किशोर साहू जी, किशोर सारवा जी, इकर मन के सपोर्ट रहा है कि ओमन एकदम सजेस्ट करे, हाँ, मतलब दाऊ जी नाचा करे बर जात, तो ओमे रोज समय गाना होना कि घर में अकेला है, ओकर पत्नी है रामीन हा, तो धनी बिना जग लागे सूना, तो ओला जोड़वाए, मतलब अलग-अलग कड़ी ओमे लेके आए, तब जाके वो एक अलग प्लेटफॉर्म बनिस हे म्यूजिक के। और गाना मन इतना अच्छा बन के निकले हे कि हमन बिलीव नहीं कर पात रहेन कि ये गाना मन पिक्चर के लायक होई। जब एकर फिल्मांकन होइस हे, एडिटिंग होइस हे, फाइनल जब आउटपुट देखे हन हमन, तो लगत हे कि नहीं, हमन फिल्म के लिए ही काम करेन, बहुत अच्छा होए ओमे। और फिल्मांकन के समय ऐसे रहिस हे कि एक गाना रहिस हे लक्ष्मण मस्तुरिया जी के, जेमा करण खान जी हे, ओमे मंदराजी हा नाचा करे बर दुरुग आए रहिथे। आवत आवत अंग्रेज मन रस्ता में रोकथे ओला, और इतना मारथे, इतना मारथे आज़ादी के पहले। और वो गाना ला बोलथे कि, मतलब, मारे के बाद में अंग्रेज बोलथे कि मैं तोर आज नाचा देखे ला आए हूँ, काबर ते देशभक्ति का आलाप जगात हस ना, हैं? मामूली बात। वो चीज ला हमन ट्रेलर में भी देखे हन, हाँ। बहुत अच्छा। तो ओखर बाद में ये हा दुख पीड़ा ल अपन बताथे कि एक छत्तीसगढ़िया आदमी के दुख पीड़ा का है, है ना? तुमन नहीं समझत हो, आज़ादी के अलख तो मैं जरूर जगात हूँ, लेकिन एक छत्तीसगढ़िया के आदमी के दुख पीड़ा का है, और जो मारथे आदमी है, ते हमरे छत्तीसगढ़िया है। तो मैं छत्तीसगढ़िया हूँ गाना बर हमन हा कम से कम 5-6 हजार पब्लिक सिर्फ ये शूटिंग और नाचा देखे बर आ रहिस हे। तो ओमन ला हैंडल करना, कहाँ पे जैसे लाइट लगत हे तो ओमन ला डिस्टर्ब नहीं करन, ओमन ला बैठे रहन दे। करण खान के ओकर डांस करवा देन, कभी कभी ओला बोली भाखा में ओमन ला संबोधित करवान तो लोग खुश हो जाए। और बाकी आर्टिस्ट मन ला कंटिन्यू नचात रहेन कि तुमन पब्लिक ला बोर मत करन दो, काबर शूटिंग एक बोरिंग विषय है। आम आदमी बर तो बोर है ना, ओला का करना है। तो ओमन 4-5 घंटा मन ऐसे बंधा के रखे रहेन ओमन ला कि ओमन ला जगह से उठे बर मौका नहीं देन। और हमन शूटिंग के काम ला कर लेन। बाकी जो होइस हे लास्ट में तो लंबा समय तक अगर गाना के शूटिंग चले, आप ला एकर नाचा के हर गाना में क्राउड मिली। ऐसे कोई गाना नहीं है जो बगैर क्राउड के बने है। काबर वो परिवेश में दाऊ मंदराजी जब नाचा करे तो 20-20, 25-25 हजार लोग आए। और वो जमाना भी रिसे कि नाचा गम्मत ला देखे आदमी मन बहुत दूर दूर तक जाए। हाँ, मतलब वो समय कोई मनोरंजन के साधन नहीं रिस ना, टॉकीज भी रहा तो टॉकीज भी उतना नहीं रहिस ना गांव गांव तक, जैसे दुरुग शहर में टॉकीज नहीं रहिस हे, तो का करे ओमन? तो नाचा एक वो समय ऐसे साधन रहिस हे कि ओकर से आदमी मनोरंजन कर सके। और पूरा गांव के अंधेला में गैस बत्ती भपका में जब अंधेरा के उजाला जब उठ के नाचा होत रहिस हे, तो कितना शालीनता से वो नाचा ला आदमी रात भर बैठ के आनंद लेत रहिस हे। आज ओकर कहीं ना कहीं रिजल्ट हमन ला छालीवुड में नजर आथे, लोक सांस्कृतिक प्रोग्राम में नजर आथे। तो ये रहिस हे, और हमन ला मेंटेन करना रहा है वो दर्शक ला कि दाऊ मंदराजी के समय में जितना दर्शक आए, ओकर पहनावा लेके, कोई मतलब मोबाइल में बात करते हुए ना दिखे, कोई मोबाइल मत पकड़े, इतना हौच पौच हौच पौच करना पड़े कि प्रोडक्शन के एक एक आदमी ला, हर आदमी ऊपर नजर रखना भैया। ते सिगरेट पीते हुए नजर नहीं आना चाहिए, बीड़ी पीते हुए नजर आना चाहिए, वो बात ला भी ध्यान में रखना रहा है। तो बहुत एमे मेहनत करेन, कहीं ना कहीं पूरा सारा वो 10 टीम और माँ नर्मदा फिल्म्स के जतेक भी लोग रहिस प्रोडक्शन में, सब बहुत मेहनत करे ये पिक्चर ला यहाँ तक लाए बर, एक अंजाम दे बर। निश्चित, बहुत ही तकलीफ में और क्या कहना चाहिए, बहुत मेहनत के साथ पिक्चर बनाया गया। मैं आपसे जानना चाहूँगा करण जी कि ऐसा कोई किस्सा बताइए जो फिल्म आप कर रहे थे, उसमें कोई रोचक किस्सा जो आप बताना चाहेंगे। हाँ, पूरा फिल्म के शूटिंग अपन आप में बहुत ज़्यादा रोचक रहिस हे, काबर के हमन भरे बरसात में शूटिंग करे रहेन। हमन जहाँ शूटिंग करत रहेन, वहाँ मोबाइल के कोनो कवरेज नहीं रहिस हे। सब झन अपन अपन मोबाइल ला बस अइसने देखत देखत घूमत रहिस हे, काकरो फोन नहीं लगत रहे। घर वाला मन से बात करे बर हमन ला दूर जाए ला पड़त रहिस हे, बहुत दूर जाए ला। अउ गाँव में पूरा मतलब आए जाए में चिखला रहिस हे। अउ हमन 1920, 1910 में चल दे रहेन। हमर वैसने खान पान, रहन सहन, बोली भाखा सब वैसने टाइप के हो गए रहिस हे। पहनावा वगैरह सब कुछ वही जमाना में हाँ, वो जमाना में हमन चले, टाइम मशीन से हमन जेन हे पीछे चल दे रहेन, ऐसे टाइप के हवय। अउ बहुत अकन एमे अच्छा अच्छा, जैसे अभी निर्देशक महोदय ह बताइस के भारत माँ के रतन बेटा बढ़िया हो वाला जेन गाना चलत रहिस हे, ओला देखे बर हजारों दर्शक मन आए रहिन हे। और शूटिंग जेन हवय वो कट कट में चलथे, एक टेक होए के बाद में शॉट कट हो जाथे, कट होए के बाद फिर मेकअप होथे, दुनियादारी की तैयारी चलथे। त दर्शक मन बोर झन होए कहि के हमन एती कट होत रहिस हे और तुरंत जेन हवय हमन जेन हे एक्टिंग दूसर चालू करत रहेन। कोनो गाना गात रहिस हे, कोनो नाचत रहिस हे, कोनो चुटकुला सुनात रहिस हे। त रात भर दर्शक मन के मनोरंजन भी करेन और साथे साथ जेन हवय हमन अपन शूटिंग ला भी करे रहेन। अउ बहुत सारा अइसन किस्सा है वो फिल्म में। एक ठन शॉट आप मन देखू के भरे बरसात म शिवनाथ नदी म हमन पूरा कलाकार मन जेन हन, नदी के नाव में बैठ के जात हन और पानी के बहाव बहुत तेज हवय। कैमरामैन घलो एक अलग नाव में है और दूसर कैमरामैन दूसर नाव में है। हमर पूरा टीम जेन हवय वो एक नाव में है और नदी के हमन बीच में हन, पानी जेन है वो बहुत ऊपर हो गए। जेन नाविक रहिस हे बीच रद्दा म जाके ऐसे ऐसे चलात चलात बतात रहिस कि अभी 4 दिन पहले ऐसने पानी के बहाव बढ़ गए रहिस हे, तो नाव पलट गे रहिस हे, एक झन डूब के मर गए। त ओला सुन के डर भी लगत रहिस हे और बार बार रिटेक होत रहिस हे, लेकिन वो बहुत जरूरी सीन रहिस हे, काबर के वो समय में दाऊ मंदराजी हा अलग अलग गांव में जाए बर नदी नाला सब ला ओमन टीम सहित पार करके जात रहिन। त ओला दिखाए बर अइसन बहुत सारे सीन है जेला करे बर बहुत मेहनत करे गे हे। बहुत ज़्यादा जेन हवय फिल्म में मैं ह एकदम जेन है 84-85 साल के बने हूँ, जवानी से लेके बुढ़ापा तक के का रोल करे हूँ। त बहुत सारे अनुभव हवय, बहुत सारा मीठा मीठा अनुभव है। एक आध फिल्म के डायलॉग सुनना चाहबो जो आप मन फिल्म में दर्शाए। हाँ, दाऊ मंदराजी के ये डायलॉग अपन आप में बिल्कुल जेन हवय चरितार्थ होवत हे कि नाचा गम्मत संग मोर बिहाव होगे हे अउ नचैया गवैया मन मोर बाल बच्चा। काबर के आज जतका कलाकार मन हे, हमन सब दाऊ मंदराजी के बाल बच्चा हन। जतका नचैया गवैया मन हे, सब मंदराजी दाऊ के बाल बच्चा हन। तो ये डायलॉग फिल्म के हवय, ट्रेलर में भी ये डायलॉग आए हे। बताइए, आप बताइए। एकर कॉस्ट्यूम से लेके मेकअप के जो तैयारी रहा है, बहुत अलग रहा है। कैमरा में जब नागेश सारवा और रमाकांत सारवा एमन जब सिनेमाटोग्राफी करत रहिस ना एकर, तो उकर मन के भी अलग प्लानिंग होय कि हमन ला जिगजैग जिगजैग शॉट नहीं लगाना है, जिगजैग जिगजैग फ्रेम नहीं लगाना है, स्मूथली काम करना है। कि वो दौर के साथ साथ में जो कैमरा के डिवीजन रहा है, ओला भी समझना जरूरी है। पिक्चराइजेशन भी करना बहुत जरूरी है कि फिल्मांकन हमन कैमरा के ओला पैनिंग ला उस तरह के लेके जान, ट्रॉली सेट जो लगाए। कई बार ऐसे होए कि एक एक शॉट बर हमन ला 55-55 टेक लेना पड़े, लेकिन ओला कंप्लीट करे, बखूबी निभाए। और दूसरा, कई बार कि एक सीन ऐसे रहिस हे कि बेटा के मरे के बाद में अपन पत्नी ला छोड़ के, पूरा घर वाले ला छोड़ के मंदराजी हा नाचा करे बर जाथे। तो मोला करण जी आके बोलथे कि सर, मैं इतना तैयारी कर लिया हूँ, आप प्लीज इसको एक शॉट में ही, एक वन टेक में ही इसको निपटाना है। और ज्योति पटेल जो फिल्म में एकर पत्नी के रोल बने मंदराजी के, वो भी बोलिस कि विवेक भैया, एमे बहुत तैयारी कर डलेन हमन, एला एके टेक में आप ला निपटाए लगही। तो हमन कैमरा के टीम, कैमरामैन के जो टीम रहिस हे, नागेश सारवा और रमाकांत सारवा, ओकर टीम से पूरा बैठ के बात करेन। ओकर बाद में कॉस्ट्यूम, मेकअप और आर्ट के जो टीम रहिस, ओकर मन से बैठ के कम से कम आधा घंटा, पौन घंटा चर्चा करेन कि कैसे का होही, कैसे करे से का होही। जब एक बार कैमरा चालू होइस, तो हमन बिलीव नहीं करबे, 15 मिनट तक हमन वहाँ से नहीं हिलेन। मैं तो स्क्रीन में ले नहीं हिले हूँ और कैमरामैन अपन काम करते गिस हे। और जब खतम होइस त इतना, मतलब, आदमी मन रोना आनंद आगे कदे। आनंद नहीं, रोना चालू हो गए रहिस हे, क्योंकि सीने वैसने रहिस ना। इमोशनल सीन रहिस। बहुत इमोशनल सीन रहिस हे और बहुत बखूबी से दोनों के दोनों मन काम करिस हे, पूरा आर्टिस्ट मन जितना बैठे रहिस हे। और करण जी और ज्योति जी के तो मैं तारीफ बहुत करता हूँ कि शायद ही अगर उकर जगह मैं दूसरा कास्ट करे रहितों, तो वो काम ला कोई और अंजाम नहीं दे पातिस। मोला तो भरोसा नहीं रहिस हे कि करण खान से अच्छा कोई दाऊ मंदराजी के काम कर सकथे, तो नहीं, पॉसिबल नहीं रहिस हे कि ओकर से अच्छा कोई काम निकाल सकत रहिस हे। और दूसरा कि कॉस्ट्यूम ला लेके हमन गांव-गांव जान कि उस जमाना में कैसे कॉस्ट्यूम होय यार, ओला पहले देखन हमन, हाँ, ऐसन टाइप में कॉस्ट्यूम पहने नाचा में, और उस समय गांव के लोग मन ऐसन पहने, तो ओला गांव-गांव जाके ढूंढन। विलास राउत एमे बहुत सपोर्ट करे, रज्जू सरकार, और विलास राउत के भी इसलिए तारीफ अच्छा करता हूँ कि वो छत्तीसगढ़ में अभी तक वैसन मेकअप नहीं करे, जो करण खान ला, जो मंदराजी के गेटअप दे आखिरी के समय में पूरा फिल्म में, वो काबिले तारीफ गेटअप दे हे। मतलब हूबहू ये लगथे कि हमन साक्षात मंदराजी ल देखत हन। उस समय के जो दाऊ मंदराजी के किरदार रहिस हे, आप ट्रेलर ला जरूर देखे हो, ओमे साक्षात मंदराजी दिखत हे। और करण खान जी ला मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि वो हा हमर शर्त ला वो मानत गिस हे कि नहीं भैया, मैं अपन मुछी ल मुड़ाहूँ, बाल सब ला ये छोटे छोटे करवाहूँ, आप वेट बढ़ाए ल बोलहू तो वेट भी बढ़ाहूँ, सब चीज़ मैं करे बर तैयार हूँ, लेकिन ये पिक्चर ला अंजाम तक हमन लेके जाना है और अंजाम तक हमन लेके आना है। और उस समय एक चले कि आप ला बिजली खंभा नहीं दिखाना है, बिजली खंभा के साथ साथ में रोड भी नहीं दिखाना है। तो लोकेशन वाइज भी बहुत रिसर्च करेन, वहाँ लेके जान। और 250 साल पुराना घर में हमन शूटिंग करेन, जो दाऊ मंदराजी के घर बना हन पिक्चर में, वो करीब 250 साल पुराना घर है। हर जगह मिट्टी के घर दिखे, हर जगह मिट्टी के दीवाल दिखे। बिकट अकन काम करेन एमे, पूरा टीम मिलके बहुत बखूबी से काम होए। आप जरूर ये पिक्चर ला देखो, 28 जून को जो आत तेला, दिल बाग बाग होगे जी आपके। शूटिंग कहाँ कहाँ करे हो, पिक्चर के शूटिंग कहाँ कहाँ करे? ये तो टोटल राजनांदगांव जिला में ही होए। राजनांदगांव जिला के इंटरनल जो पार्ट है ना, मतलब अंदरूनी जो गांव है, वो डाहन जाके हमन शूटिंग करेन, काबर वो एरिया बहुत अच्छा लगे। और आर्टिस्ट मन के भी बहुत सपोर्ट रहा है, गांव वाले मन के भी सपोर्ट रहा है। तो राजनांदगांव एरिया में डोंगरगांव क्षेत्र है, खुज्जी है, बहुत अच्छा जगह मिले थे हमन ला शूटिंग करे बर। मैं आप मन से जानना चाहूँ, ये फिल्म में आप मन इतना मेहनत करे हो, इतना मेहनत करे हो, का लगथे ये फिल्म करे के बाद आपके जो करियर है, मील के पत्थर साबित होही ये पिक्चर ह? मोला पूरा भरोसा है कि पिक्चर मील के पत्थर साबित होही। दर्शक मन से मोर निवेदन है कि फिल्म ला जरूर देखू, अउ जैसन हिंदी मसाला वाले फिल्म ला मया देथव, वैसने ये असली छत्तीसगढ़िया फिल्म ला भी दर्शक मन कहूँ मया दे दिन, त ओमन के हमन जीवन भर बर आभारी हो जाबन। काहे के मैं ह तो अपन काम लगातार करतेच हूँ। पिछला जतका साल से मैं भिड़े हूँ, काम करतेच हूँ, और सिर्फ और सिर्फ और सिर्फ कलाकारी करत हूँ। कलाकारी के अलावा मैं ह कभू ऐसन कुछ दूसर काम ला नहीं करे हूँ, जहाँ से अपन पेट रोजी ला चला सकूँ या अपन घर के आर्थिक स्थिति ला संवार सकूँ। यहाँ तक के मैं ह कभू सांस्कृतिक विभाग, संस्कृति विभाग में जाके कभू काम नहीं मांगे हूँ, न पिछले 15 साल में मांगे हूँ, न आज तक के नहीं गए हूँ। तो मतलब मैं अपन आर्थिक स्थिति बर मैं बताहूँ कि मोर आर्थिक स्थिति बहुत लैंडलॉर्ड नहीं है, मैं बहुत सामान्य, अभी भी बहुत सामान्य तरीका से हूँ। मोर घर में लिफ्ट नहीं लगे है, मोर घर के सीढ़िया जेन हवय वो टूटी है, टूटा सीढ़िया है, लेकिन मैं खुश हूँ। काबर के मैं वहाँ दिल से कलाकारी करता हूँ और सिर्फ और सिर्फ कलाकारी करता हूँ। कलाकारी के अलावा मोर एती तेती कहूँ ध्यान नहीं रहे। और वो बोलथे ना कि जतका ज़्यादा मेहनत आदमी करथे, सब्र के फल मीठा होथे। त मोला लगथे कि बतौर कलाकार ये फिल्म जेन सम्मान, जेन इज्जत मोला देवत हे, ये एकरे मतलब मोर मेहनत के फल हे, मोर नतीजा हवय। और मोला लगथे कि ये फिल्म हा बहुत दूर तक जाही, छत्तीसगढ़ लेवल पे ही नहीं बल्कि नेशनल लेवल तक जाही हो। और मैं दुआ करत हूँ कि इंटरनेशनल लेवल तक चले जाए। काबर के वैसे एक अलग छत्तीसगढ़ ला पहचान भी मिली। ताकि हाँ, छत्तीसगढ़ ला हमर पूरा देश में, देश से बाहर विदेश में अलग पहचान मिल सके। दूसर मन भी देख सके कि यहाँ के का संस्कृति है, का बोली भाखा है, कैसे रहन सहन है और यहाँ कतना अच्छा काम होथे। तो सरकार से मोर निवेदन हवय कि फिल्म ला छत्तीसगढ़ के अलावा छत्तीसगढ़ के बाहिर भी भेजे के सरकार ह कुछ अइसन जुगत लगाए। मल्टीप्लेक्स में फिल्म, मोर तो अइसन निवेदन है कि स्कूल के जतका लइका मन हवय, जतका स्कूल हवय हमर छत्तीसगढ़ में, सब झन बर फिल्म ह मल्टीप्लेक्स में लगा के सरकार कुछ अइसन जुगत लगाए के स्कूल के बच्चा मन बर ये फिल्म ला फ्री में कर दे, ताकि पूरा स्कूल वाला मन आके देख सके। काबर के पूरा छत्तीसगढ़ ला जानना जरूरी है कि दाऊ मंदरा जी कौन रिहिस, का रिहिस, कतना मेहनत करिस वो छत्तीसगढ़ी बोली भाखा संस्कृति बर। जरूरी है। किताब हमन के पुरखौती ला हमन आजकल के जो नव युवा है, वो मन नहीं जानत हे। बिल्कुल, बिल्कुल। कोई नया कलाकार ला पूछो कि दाऊ मंदरा जी कौन है करके, कौन दाऊ मंदरा जी यार, मैं नहीं जानूँ, पहली बार सुना। तो ये उकर मन में ख्याल रहिथे, कोई नहीं जाने के। आप पूछो कि छत्तीसगढ़ के इतिहास में लिखा के बताही कि भैया दाऊ मंदरा जी ला आप जानत हो? नहीं भैया, ये तो पहली बार नाम सुनत हों। तो ये पिक्चर के माध्यम से कम से कम हमन वो लोग तक तो पहुंच पाबो, जो नया पीढ़ी है, जो चले गए पीढ़ी मन, ते मन बता पाए कि दाऊ मंदरा जी कौन रहिस हे। नया पीढ़ी ल तो आज के डेट में आप ला छत्तीसगढ़ के इतिहास बताना बहुत जरूरी है। अइसन बोलना चाहूँ मैं हा कि पैसा कमाए बर त छत्तीसगढ़ में 100 निर्देशक निर्माता मन फिल्म ह बनावत हवय। अउ सबो कलाकार मन पैसा के पीछे काम करत हवय, सब झन करत हे अउ करना भी चाही, जरूरी है, सब झन ला अपन पेट रोजी परिवार ला चलाना जरूरी है। लेकिन ये जेन प्रोडक्शन हाउस है, ये जेन फिल्म से जुड़े जेन निर्माता है, निर्देशक है, जेन कलाकार मन है, हमन बहुत बड़ा जोखिम ले डारे हन। हमन अतका बड़ा जोखिम ले डारे हन कि एमन अतका पैसा लगा डारे हे फिल्म म, अउ का होही, आही कि नहीं आही, कोनो मतलब यहाँ तो कमर्शियल फिल्म चलथे, यहाँ तो अइसन फिल्म चलथे जेमे हिंदी मसाला होना चाहिए, हीरोइन हीरो मार धाड़, अइसन टाइप के दर्शक मन ला आदी हो गए दर्शक मन। हमर ये फिल्म निश्चित तौर से वैसन हिंदी मसाला वाले फिल्म से 100 गुना अच्छा है, लेकिन डिपेंड करथे कि दर्शक मन कैसे आही। अब दर्शक मन से बार बार हमन गुजारिश करत हन कि एक बार ये फिल्म ला जरूर देखू, काबर के ट्रेलर ला बहुत ज्यादा पसंद करत हे। जेन ट्रेलर ला देखत हे तेन बोलत हे, "वाह, का बात है।" आज तक अइसन छत्तीसगढ़ी फिल्म के लोगन मन भी बहुत तारीफ करत हे, छत्तीसगढ़ी में पहली बार अइसना फिल्म आथे जेहा आदमी के ऊपर बनत हे। बिल्कुल, बिल्कुल। मैं चैनल वाला आप मन से भी निवेदन करहूँ कि हमर ट्रेलर जेन हवय, यही इंटरव्यू के साथ में आप मन लगाहू, नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल। ताकि दर्शक मन ट्रेलर ला पूरा देख सके। हाथों हाथ वहाँ तक पहुँच सके। बिल्कुल, मैं आप मन से बोलना चाहा विवेक जी कि का कुछ अपील करना चाहा हमर मीडिया 24 के न्यूज़ के दर्शक मन ला आप? मैं आपके सबसे पहले आभार मानत हूँ मीडिया 24 न्यूज़ ला कि आप हमर टीम ला यहाँ बुलाओ, मंदरा जी के टीम ला बुलाओ, कम से कम हमन ला रूबरू करवात हो आपके चैनल के माध्यम से कि पिक्चर के बारे में रूबरू करवात हो। दाऊ मंदरा जी के एक ऐसे कहानी हमन बीड़ा उठा हन कि हाथों हाथ दर्शक मन ले और ओला जाने कि मंदरा जी कौन रहिस हे, दाऊ मंदरा जी कौन रहिस हे, जेकर वजह से आज छालीवुड इंडस्ट्री है। ओला जाने, ओकर जीवन ला समझे और ओकर बारे में सोचे कि वाकई में हमर छत्तीसगढ़ बर अइसन आदमी काम करे जो आज तक हमन नहीं देखे हन। और मैं निवेदन करूं कि हर दर्शक, हर युवा वर्ग से, बच्चा से लेके बूढ़ा आदमी तक ये पिक्चर ला देखना चाहिए कि ये में एक आदमी के कहानी है जो पूरा जिंदगी, पूरा जीवन अपन कला क्षेत्र नाचा में लगा दिस, अपन लोक संस्कृति ला बचाए में लगा दिस। आज हर आदमी स्वार्थी हो गए, मोला कुछ फायदा मिली तब मैं कुछ काम करूं, लेकिन दाऊ मंदरा जी ऐसे नहीं रहिस हे। आज ओकर से ज्ञान लेके बड़े बड़े विद्वान मन ह देश विदेश में नाम कमा हे नाचा के माध्यम से, लेकिन ओकर पुरखा के ओकर सुरता ला हमन वो आदमी नहीं रख पाइस, ना हमर, कहे जाए कि हमर छत्तीसगढ़ लोक संस्कृति भी नहीं रख पाइस। छत्तीसगढ़ के शासन में स्कूल में एकर पाठ ला पढ़ाए जरूर जाथे, लेकिन एकर बारे में बताए कहाँ जाथे? पाठ ला तो आप जरूर पढ़ात हो, लेकिन बाहरी जो नॉलेज है ओकर बारे में, नाचा भी बहुत कुछ सिखाए जिंदगी में। जैसे आज के डेट में सिनेमा सिखाथे ना कि जिंदगी कैसे जिया जाए, लेकिन उस समय में मनोरंजन के साधन तो एक ही रहिस हे, नाचा। तो नाचा से भी जिंदगी जिए के तरीका, तौर तरीका बहुत अच्छा तरीका से सिखाए, कोन, दाऊ मंदराजी के द्वारा। तो मैं दर्शक से बार बार एक अनुरोध करत हूँ कि ये पिक्चर ला आप देखो, समझो कि ये में दाऊ मंदराजी के कहानी है। ये कोई कमर्शियल पिक्चर आप बोलू, मार धाड़ है, आइट फाइट है या लव स्टोरी वाले, वो वैसा नहीं है भैया। ये एकदम सीधा सिंपल एक छत्तीसगढ़िया कहानी है, जो एक जिंदगी से शुरू होके एक जिंदगी में पूरा खत्म हो। लेकिन कमर्शियल पिक्चर से ज़्यादा आनंद ये पिक्चर ह दिही। कमर्शियल मार धाड़ और हिंदी मसाला और साउथ मसाला और हॉलीवुड मसाला के फिल्म तो बहुत अकन देखे हो, सब झन देखे हो, महू देखे हो, आपो मन देखे हो। लेकिन मोर पूरा 100 फीसदी मोर बात के यकीन ल करो कि ये फिल्म हा ओखर ले ज़्यादा मजा दिही, ओखर ले ज़्यादा आनंद दिही। काबर के एक कलाकार के संघर्ष के कहानी है, एक कलाकार ला का का झेले ल पड़थे अपन जिंदगी ला चलाए बर। अउ एक अइसन आदमी के कहानी है जेन 600 एकड़ जमीन के मालिक रिहिस जब पैदा होए रिहिस, और जब मरे रिहिस तो ओखर पास कफन ओढ़े के पैसा तक नहीं रिहिस हे। और रिपीट वैल्यूएशन है। रिपीट वैल्यूएशन है फिल्म, बार बार जेन एक बार देखी, मोला उम्मीद है जैसे ट्रेलर ला बार बार देखत हे सब झन, वैसने फिल्म ला भी बार बार देखी। त दर्शक मन से यही अनुरोध है, निवेदन है कि फिल्म ला जरूर अपन मया, अपन दुलार ला दुहू। हमन मीडिया 24 न्यूज़ के सबो दर्शक मन ला निवेदन करत हन अउ आग्रह भी करत हन कि ये फिल्म ला जरूर देखे जाहा, काबर ये फिल्म म आप मन ला बहुत कुछ अलग देखे मिलही। अउ जरूर जाहा, 28 जून के पिक्चर ह रिलीज होही आपके नज़दीकी सिनेमा घर म। आप मन ये पिक्चर ला बहुत जरूर देखव। जय जोहार।